सासू जी, कित्ती वगत कियो थाने अण मां तो मती खाओ जणे नी हालीजे। पूरी संघ यात्रा आगे गी परी, आपो लार रह गयो। अरे ओ काकी सा, भाभी सा, लो हालो गाड़ी में बो, ट्रैक्टर में बो, नी वे तो। थाऊं हालीजे रियो कोनी तो ट्रैक्टर में बई जाओ। हैंग आगे पहुंच गया, थे लार रह जाओ एकला। सासू जी, मैं ट्रैक्टर में नी बऊला, मैं पैदल यात्रा करन आई, मैं ट्रैक्टर में बऊं थारी वजह थी, मैं थारी वजह थी लार रही हूँ। मैं ट्रैक्टर में नी बैणो, थे ट्रैक्टर में बई जाओ। अरे भाई, मो ट्रैक्टर में कीकर बई जाऊं, मोरी यात्रा भी टूट नी। थे पैदल जावणो है तो पैदल ही जाओगे। ट्रैक्टर में नी बो, मो धीरे धीरे हालो रिया। थे हालो रिया मो हाथे हाथे, कानो डर है? अरे दासा, मोने पूरी संघ री व्यवस्था देखणी पड़े, जिम्मेदारी है मोरे माथे। थे हालो फटाफट ट्रैक्टर में बो। पसे नी वे तो आगे थे पैदल हाल जीजो, एक वक्त ट्रैक्टर में बो। अरे भाई, यूं कीकर ट्रैक्टर में बई जाऊं, ट्रैक्टर में बो पसे आगे पैदल हालने का मतलब, एक वक्त तो ट्रैक्टर में बई जाओ, मैं तो ट्रैक्टर में नी बऊं। अरे भाभी सा, ट्रैक्टर में बैणो पड़ी, लार रह गया थे। सासू जी, मैं तो मारे पैदल ही यात्रा करूंला। थे ट्रैक्टर में बैठ जाओ, तो मैं ही लार रहेगी। अरे काकी सा, बैठो फटाफट, थोड़ाक आगे है, हैंग रुकियोड़ा वटे भंडारा री व्यवस्था है वटे, जको थे हालो फटाफट बो। को बात करे, वटे भंडारा व्यवस्था में रुक्या? अरे वा जणे हालो फटाफट बो ट्रैक्टर में। ए बींदणी बैठ रे। सासू जी, मने हैंग ठा है, थोरे क्या नी व्यवस्था सीजे, थे बैठ जाओ। मैं मारे ट्रैक्टर में नी बऊला। भाभी सा, थोरे पैदल हालण मन करे, तो थे मारे हाथे हाथे हाल जीजो, बाकी दौड़े दौड़े हालनो पड़े, दोई पगों। दासा, थे फुर्ती करन ट्रैक्टर में बो। तो बोल तो जाओ, नेक्स्ट जूस वटीजे रियो। ले, दो गिलास लेन आई जे मारे जूस री। अरे सासू जी, थोरो दिमाग ठोणे है कि नी है? भंडारा में जीम्यो ने तो आधो घंटो ही नी वियो। अबार बस में केला आया जाए तो इतना चार पांच केला सेब लिया। अबे थोरो जूस पीनो, थोरो पेट है कि कोई है? सासू जी, थे अटे यात्रा करन आया। मिनख बापड़ा धर्मादो करे रिया, थाऊं धर्मादो तो वे कोनी। मिनखों रो दिदोड़ो इतो क्यों खाओ रिया? पसे कदी सुखाओ पासा अगले जन्म में? अरे तो बींदणी, मैं कौन सा मिनखों रे हाथों में खींचने लाऊं, मिनख दे रिया ने लो रिया। बींदणी, वे धर्मादो करे रिया, अपो वास्ते करे रिया, अपो पसे वनो धर्मादो पसे लो कोनी, जब पसे बापड़ो धर्मादो वई कीकर? अरे सासू जी, बाकी लिमिट तो वेणी सीजे। थोने देखो जीमे ने अटे सायो ने केला ने बिस्कुट ने बीजा ने वेरे जूस ने बीजा ने, थे कोई अटे कोई यात्रा करन आया कि खाली सेपा नी सायो? बीनणी, पसे हालूड़ी तो भूख तो लागी कोनी? अरे दासा, थे अटे ऊबा कोई हो, पूरो संघ आगे गियो है, कनी भूख तर नी लागी है। थोने को ठा कोई है, जूस ने ऊस ने पियो, नी वे तो आगे हालो, ने पीणो वे तो पियो फटाफट, टाइम खोटी क्यों करो मारी? अरे सोरा, यूं बात करे कोई? थोड़ो हिसाब ऊं बोल, आखतो वेन क्यों बोले रियो? अरे दासा, यूं कहूं कि जूस पीणो वे तो जईने पियो, नीतर आगे हालो, संघ यात्रा आगे जाए है। पसे थोड़ाक आगे जईने आज रात वटी रुकोगे, वटे आराम करनो ही से। जो हालो पसे फटाफट। लो केड़ाक फुर्ती करने आवो, मो हालो। सासू जी, थे कोई करो रिया? थोन ध्यान कोनी, काल कोई वियो तो, हैं? थे वटे खाई लिया पकोड़ा, एक जगह भंडारा में, पसे आगे आइन सिकंजी पी ली, पसे पेट गड़बड़ वियो जको ठा कोनी, तो थे अण मावतो वे जको ही सेपता जाओ, सेपता जाओ। अरे बिसलेरी री बोतल काम में लेणी पड़ी थी, कितनी महंगी, हैं? कटू कटू मैं व्यवस्था की दी, मार जीव जाणे। ने थोने अटे जको को ठा ईस नी पड़े, वेरे ओ खाई लूं, ओ पी लूं, जूस पी लूं ने। अरे थोड़ो तो ध्यान राखो, पकोड़ा खाओ ने सिकंजी पियो तो गड़बड़ तो वई। अरे बीनणी, अबे कटे सिकंजी, अबे तो जूस है। जूस हूं तो जीव होरो वे जाई। ले तू हाल फटाफट। देखो सासू जी, बाबा रे जाऊं हूं, मने इतनी री मती अवाणो थे। भक्ति भाव हाला तो कोनी, जे जे करता मिनख केड़ा बढ़िया जाय रिया। ने थे जको मारो माथो खराब को कीधो। अब बींदणी हाल आगी, तू कहे तो नी पीऊं जूस, हाल आगे। 1 किलो पेठा, बाबो देवे बेटा। 1 किलो लसण, बाबो देवे दर्शन। 1 किलो मींगणी, बाबो देवे बींदणी। हालो भाई, जय जयकार करता हालो, फुर्ती करो, बीज आईगी है, रामदेव जी रा दर्शन वे जाई। एक, दो, तीन, चार, बाबा तेरी जय जयकार। अंगूरों री पेटी, बाबो देवे बेटी। सुण लो रामा रुणीचे वाला, काली गाड़ी लाणी है। घणा गरीबां ने सेठ बनाया, अब के बारी म्हारी है। सुण लो रामा रुणीचा वाला, काली गाड़ी लाणी है। घणा गरीबां ने सेठ बनाया, अब के बारी म्हारी है। बीनणी, भूख करड़ी लागी है। देखे नी, भंडारो ही नी दिखे रियो हमें, कोई केला बीजा, जूस बीजा, कोई ठा हैंग कटने गया। अरे भाई, भूख कावळ घणी लागी है। सासू जी, वो 1 घंटा पहला कोई आयो तो भंडारो, अबार तो इतो जीमियो, थोने भूख कीकर लागी पी? मैं तो थो करती आधो इस खादो वो, तो ये पाणी रे पाणी भावे रियो, पाणी इस मांगे रियो, ने रोटी रो तो नाम इस नी लेणो। ने थोने जको भूख ही लागी पी। सासू जी आगे हालो, घणा ही भंडारा वेरे आगे आईला। धर्म करा वाला घणा ही है, धर्मादो घणो ही काढे। ने ए देखो नी अठे खावणो खावणो खाली। सासू जी मैं कोई कहूँ, अबके गांव में नी अपोरी तरफ हूँ नी एक दन भंडारा में जीमण को राखो। हैं बीनणी, एक दन? आ थू ही तो कहे धर्मादो करनो सीजे, तो धर्मादो कर दो आपो। 2 किलो केला वोर दो। जीमण है, जीमण इतो करा री जरूरत कोनी। हरदा वे जितो धर्मादो करीजे। यूं थोड़ी ना है कि जीमण राखो, थू तो कई पूरो गांव जिमाड़ दो, नी तो थू तो कई पूरो नगर जिमाई दो। यूं थोड़ी ना वे, धर्मादो तो पूरे हिसाब हूँ करीजे। हाँ। तो सासू जी, राम जी महाराज री कृपा ऊपर कमी कानी है, हैं? ए इता कमावे, होरो जी इता कमावे, थे राखो कटे इता? थे मने कदी कोई खर्चो करान दो कोनी, इता को कंजूसी करो? हाल ए बीनणी, संग आगे जाई परो, थू अठे वातो ही करती रही, ला हाल फटाफट। देखो, खावण तो हेंगू आगे जावे ने खर्चा री बात आवे जण मुंडो बंद वे जाए। अरे आवो सा आवो, हेंग जणा आवो, लो हालो भंडारा में जीम लो थोड़ा। अरे अबार ही जीमिया, जगह ही कोनी भाई सा, नी तो मैं तो आई जाता। अबे तो पाणी पीवे जितनी जगह कोनी। ओ भाई सा धन्यवाद है। अरे गबड़ दूखणी हैगी, उसो घणो भाळणो पड़ियो। अरे आपने हाथा जोड़ी है, मईने तो हालनो ही पड़ी। कोई नी तो पाणी पीजो, साय पीजो, हालो थे रेमो खाओ थोड़ा, हालो थे। ए भाई सा इतो कह रिया तो हालो नी, मईने हालने बात तो खरी। सासू जी, थोरे जगह ही नी है पेट में, थे कितो खाओ? अरे यूं नी वेवे, आवो सा आवो, आवणो ही पड़ी, थोने 2 मिनट ही आवो, बाकी मईने तो आवणो ही पड़ी। बीनणी, भाई सा कितनी मनवार करे रिया थे, हेंग जणा को देखो, हालो हालो फटाफट मां हालो, कितनी तो मनवार करे रिया। सासू जी, मईने हालने सा रो घूंटियो या पाणी रो घूंटियो रे अलावा कोई खाई लियो तो थे देख लीजो। ए बीनणी, ये तो भाई सा मनवार करे जणो कहूँ, थू हाल मां हाल। अरे हालनो ही पड़ी, आप हालो, आप मईने हालो, एक वगत तो हालो। लो जणे हेंग जणा हालो, रेमो खाओ 5 मिनट ने पाणी रो घूंटियो बो पियो। लो आवो सा आवो, मईने आवो थे, पधारो, मईने पधारो। मारा सासू जी तो हेंगू पहला नाटा। अबे मारे सासू जी रो तो वही हालवा वालो पूरी यात्रा, बस अनान तो खावा नी सीजी ने मैं यूं ही परेशान वहूँ। बाकी थे वीडियो ने लाइक करो ने चैनल ने सब्सक्राइब करो, ताकि मने खुशी मिले ने हेंग परेशानियों भूलूं आगी। बाबो भली करी, जय रामसा पीर की।